जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा मा। मैं हूं आप मन संग जयंती खुटे अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। अभी बेरा हे खबर ला विस्तार ले जाने के। खबर मा आगू बढ़बो। धमतरी म ट्रैक्टर संचालक मन रेत खदान ले रेत निकासी के वैकल्पिक व्यवस्था के मांग करत हे। रेत खदान बंद होए ले ट्रैक्टर संचालक अउ मजदूर मन ला रोजी रोटी के अब्बड़ समस्या होवत हे। अउ आघू म देवारी के तिहार हे, जेला लेके सब्बो ट्रैक्टर संचालक अउ मजदूर मन जिला प्रशासन ले झटकुन रेत खदान ले रेत निकासी के वैकल्पिक व्यवस्था के मांग करे हे। मांग पूरा नइ होही त आंदोलन करे के चेतावनी घलो दिए हे। जिला प्रशासन ह दू रेत खदान के नीलामी प्रक्रिया पूरा कराइस हे, जेमा एक खदान के नीलामी रोक दिए गए हे। तो हमारा ट्रैक्टर यूनियन, जो कि हमारे 7 वर्षों से स्थापित है और पूर्व से ट्रैक्टर हमारे धमतरी नगर में सदियों सनातन से चली आ रही है, और जब जो भी आपूर्ति हुई भवन सामग्रियों की, हमारे ट्रैक्टर से ही होती रही है। किंतु वर्तमान में ऐसा लग रहा है कि ट्रैक्टर वालों को किसी प्रकार का सौतेला व्यवहार किया जा रहा है। प्रशासन बार बार रेत खदानों का ओएफ हो, कभी बंद कर देना, कभी चालू कर देना, कथित ठेकेदारों के हाथ में दे देना। जिला प्रशासन से हमारी मांग है कि ट्रैक्टर के लिए हमारे समीपस्थ कोई घाट दी जाए, जिससे हम सुचारू रूप से व्यवसाय कर सकें और जनता का सही ढंग से साथ दे सकें, उसको अच्छे मूल्य में रेत उपलब्ध करा सकें और भवन सामग्री उपलब्ध करा सकें। अगर मांग पूरा नहीं होता तो क्या रहेगा आगे का रणनीति? सीधी सी बात है, अनिश्चितकालीन हड़ताल। खदान के लिए रिवर्स ऑक्शन का टेंडर प्रक्रिया ग्रुप ए और 2 का निर्धारित था। ग्रुप ए का हमारे डायरेक्टरेट से किसी कारण से स्थगित करना पड़ा है। ग्रुप बी का आज टेंडर प्रक्रिया पूरा हुआ है। खदान का प्रक्रिया प्रारंभ हुआ था, टेंडर निकला था, 8 दिन पहले निकला था, उसकी प्रक्रिया पूरी की गई निर्धारित तिथियों पर। आज जो है उसको ओपन किया गया।